नमस्कार, जय जोहार संगवारी मन ला। आज हमन आहन भरकाटोला में, अउ इंचे पइसा धराए कार्यक्रम चलत हे। ये हमर कका हरे, ये दे, अभी पइसा धराबो। हमर गांव के, हमर कका के ओकर लइका नागेश्वर वर्मा के सगाई में आहन। अभी आप मन ला पूरा वीडियो देखाबो, आप मन हमर चैनल में बने रहो। तो जय जोहार फिर से एक बार। ये दे हमर लंबू कका जोन बैठे गाड़ी में, अउ ये दे विक्की भैया बाय करत हे। सबो झन सगाई के जोन बेरा होथे, ओमे सब झन सकला हे। अउ पहिली तो नाश्ता पानी खाथे, अउ इधर उधर सब बिखरे रहिथे, तो वही सब सकलात हे। अउ सकलाए के बाद एती पंडाल हे, अउ पंडाल में सकला के जोन पइसा धराए के रसम होथे, ओला पूरा करबो। तो ये देख सकथव, हमर गांव के जम्मो, हमर जोन कका मन हे, हमर भाई मन हे, ये ब्यास भाई हे, बड़ा खुश हे, देख कइसे हाँसत हे अउ बाय करत हे हमला। अउ कुछ पूछत रहिस हे, लेकिन ये चोटू कका काय कहत रहिस, तेकर सेती ये डहान देख परेन। चोटू कका भी खुश हे, नाश्ता पानी खाए, टन टन ले बैठे हे। अउ ये रामचंद अउ फोटोग्राफर हे भैया हे, अउ ओकर संग में कैमरामैन हे, अउ हमर कका वका मन हे, सब बैठे हे अउ इंतजार करत हे कि कतेक समय। ए लइका ल देख कइसे लजात हे, अरे एकरे शादी में आहन तइसे लगत हे। काबर देख कइसे हाँसत हे, मुचेर मुचेर मुस्कात हे। काबर तोर शादी में नइ आहन भैया, देख कइसे आँखी ल मसक मसक के हाँसत हे। देख सकथव नजारा, लइका बिल्कुल शर्मा गे हे। मत शर्मा भैया, काबर तोर शादी में नइ आहन, वो देखाव कहात हे। लेकिन बिंदास बैठ। हाँ, अब ले चलथन आप मन ला। अब सगाई के बेरा स्टार्ट हो गे हे, कैमरामैन तैयार हे, अउ कहा जाए तो दुल्ही भी तैयार हे। अउ पइसा जोन धराए के रसम होथे हमर लोधी समाज में, पइसा धराथन, सियान मन चुमा लेथे, वो देखथो चुमा लेवत हे। ये लड़का के पिताजी हरे, अउ साथ में ओकर जोन कोई भी सगा होही, वो ये भी हमरे गांव के हरे सियनहा, तो चुम्मा लेवत जात हे, आवत जात, जावत जात हे, सब झन खुश हे, देख सकथव। ओकर बाद ये गांव के जतेक भी दीदी बहिनी मन हे, पूरा सकला हे, देखत हे, अउ जानत हे कि हमर गांव में कोई भी, ककरो गांव होय, चाहे ये जब कार्यक्रम होथे, बड़े कार्यक्रम, तो ओला आशीर्वाद दे बर हर गांव के हर महिला ह बिल्कुल जाए के प्रयास करथे। अउ कैमरामैन मन ला देख लो, कइसे लबालब खींचत हे, अउ पइसा धरइया मन टपाटप धरात हे, अउ चुमा लेवइया मन चुमा लेत हे। तो सबो काम चलत जात हे। तो फोटो सेशन बिल्कुल जरूरी हे। देख सकथव गिरधारी भैया अउ हमर गांव के दुखुत वर्मा जी हरे। अब ये सगा मन ल त नइ जानन कोन हरे ते, बसरते सगाई के बेरा हरे, चुमा फलदान के बेरा हरे, अउ वो समय बड़ा खुशनुमा रहिथे। देख सकथव लक्की अउ ओकर साथ में विक्की। अब ये सगा मन ल त नइ जानन, बसरते कोनो 100 के, कोनो 50 के, कोनो 10 के, कोनो 20 के, कोनो सिक्का धर धर के आहे, अउ अपन ले अपन धरावत हे। काबर पइसा धरे के रस्म अइसे हरे कि नवेली यानी कि नव वधू रहिथे, ओला पइसा धरा के संबोधित करथे। ये हमर गांव के शीतल, विजय, धानू अउ ये लोकेश, जेला प्यार से हमन अउ कुछ कुछ कई ठन बोलथन, ज्ञानचंद हे, पाटू हे, अउ ये देख सकथव लोहार हे, मिनेश हे, अउ ये भुरवा हे, मुकेश कका के लइका, अउ ये राहुल हे, महेश भैया के लइका। तो सफ्फा झन सकला हे अउ सफ्फा झन मस्त बस में गे हन। अब बस में जाके नाश्ता पानी खाएन। नाश्ता पानी में तो वैसे मिर्ची भजिया हे, केरा अउ मस्त जैसे भी हो सके। ये हमर लंबू कका अउ ये हरे दूल्हा के भाई खोम्मू, जेन प्यार से किथे खोमेश्वर नाम हे एकर। तो ये भी अपन फोटो सेशन के जोन मज़ा हे वो लेवत हे। वैसे तो जतेक भी सकला हे, सब झन के ध्यान हा पइसा धरइया ऊपर अउ पइसा जोन धरे बर हवे तैयार हे ओकर ऊपर हे। अब देख सकथव मुकेश वर्मा अउ ब्यास वर्मा, ये दोनों चुमा लेथे अउ एकदम हाथ ला कइसे उठा के रखे, फोटो आही बने इसी के। खैर, अच्छा अच्छा फोटो खींचत हे। अउ वैसे पइसा जोन धराए के जोन प्रक्रिया हे, अभी बहुत अकन बचे हे, काबर जतेक भी गे हे तेन ह बिल्कुल बोइर बरोबर टपकत हे, धीरे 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 धीरे। सबो झन संगरा जातिस तो जल्दी निपट जातिस। अब एकर बाद पूरा महिला मन बचे हे, ये देख सकथव, महिला मन जावत हे, चूमा ले लेके आवत हे। काबर सब ला शौक होथे कि हमर बहू कतेक पान हे, तो फोटो में देखई अउ रियल में देखई अंतर होथे। ओमे का हे, ये दूल्हा के ओकर बहिनी हरे, एकरो मंगनी जंगनी हो गे हे अउ शायद सगाई भी एकर हो गे हे, लेकिन अपन भाई के जोन पत्नी हे, मतलब भाभी हे, ओला देखे बर गे हे। तो वैसे अंतिम पड़ाव में हे। अब वो कोनो कोनो मन सिक्का उक्का धरिस, लइका मन ह, वो सिक्का ल कतना समय लाही पता नहीं, लेकिन लाने वाला हे। तो बहुत लंबा समय जोन पैसा धरे के कार्यक्रम हे, चलते जात हे। अउ ये देख सकथव, पैसा ला धरा धरा के जावत हे, कोनो गिफ्ट देथे, कोनो कहीं देथे। तो ये सब एक रस्म हरे, अउ हर आदमी ला ये जो रस्म होथे, ओकर मजा लेना चाहिए। काबर ये बेरा, ये समय, ये जो घड़ी हे, वो बार बार नहीं आए। आदमी के जिंदगी में उतार चढ़ाव भरी जिंदगी हे। हमेशा आदमी ला हंस के चलना चाहिए, अउ दुख ला तो हमेशा छिपा के, मुस्का के चलना चाहिए। काबर जिंदगी के दो पहलू हे, दुख अउ सुख। तो सुख अउ दुख दोनों आनाच हे। तो ये सुख के पल हे अउ सुख में सबला साथ देना चाहिए। तो जोन चलत हे प्रक्रिया, एमे देख सकथव, एक झन तो हमर भौजी हरे, महेश घर भौजी, पैसा धरात हे। अब गाँव वाला मन देख कतेक टुकुर टुकुर देखत हे। अब पैसा हाथ में पूरा पैक हो गए हे। अब देख लइका मन कैसे आज चलबिल चलबिल करत हे, ज्ञानचंद, धानू, पाटू, अब बिकट झन लइका हे गा। अब सबो झन ल त नइ देखा सकन कोन कोन हे तेला, अउ सबो झन के नाम लेना भी, कतेक ला नाम लेबे। वैसे तो अब अंतिम पड़ाव हे, एमे का होथे, चिल्हर सिक्का रहिथे ना, ओला लेग के धराथे। तो आप मन के बीच में फिर से दिखाए के प्रयास करबो। देख, ए फोटो सेशन अभी भी बचेच हे गा, मैं का बताऊँ, काबर फोटो खींचे के नाव ले कैमरामैन पछिना गे हे। तो देख सकथव, जोन सिक्का धराए के जोन रसम होथे ना, वो ह एक रसम हरे। वो सिक्का के बिगर ये रसम ह नइ बने, अइसे सियान मन कहिथे। ओकर सेती लास्ट में सिक्का धराए जाथे। ओकर सेती ये जोन लइका हाथ में सिक्का ला डालत ना, वो उही रसम के एक अंग हरे। आगे चलथन फेर। दूल्हा तैयार हे, हाथ में हार हे, अउ बाकी सब देख सकथव, जतेक भी गे हे, वो आही बाही में घेर के खड़ा हो गे हे, अउ सबला फोटो खींचना हे। सबके पास मोबाइल हे, 10,000, 20,000 के, अउ सबला शौक लगथे। देख सकथव, चारों मुड़ा सब सकला हे, अउ फोटो सेशन चलत हे, कोनो खड़ा मोबाइल से, कोनो बेढ़ा मोबाइल से, जैसे भी हो सके एंजॉय करत हे। अउ सबसे पहली तो अंगूठी के जोन प्रक्रिया होथे, ओमे दूल्हा अंगूठी पहिराही। देख सकथव, अंगूठी हाथ में हे, अउ बड़े-बड़े करेजा वाला के दिल ह कांपथे, ये सब मौका जब पड़थे त। काबर हर झन के जिंदगी में एक ये जोन सिचुएशन हे, पड़नाच हे। अउ जैसे एक आध झन भाग वाग के शादी करथे, तो ओकर बात अलग हे, बाकी जेन भी शादी करथे ना, ओकर जोन दिन में ये सब चीज होना चाहिए। तो बिल्कुल एला पूरा पोत रहे बेचारा ला, देख ले, ये सब का का गजरा वजरा उड़िया के। तो ये बहुत अच्छा रस्म हरे, अउ हर आदमी खुश हे। दूल्हा ला बिल्कुल बेचारा ला पोत रहे हे, अउ हार पहिराइस, अउ ओकर कुआसा ना ओकर मुँह ल पोछत हे बेचारा, अतेक सुग्घर तैयार हो गे रिहिस हे मस्त मेकअप करके, ओकर पूरा मेकअप के पूरा बैंड बजा दे हे। वो जो फुहारा वाला होथे ना स्प्रे, ओकर प्रयोग करके, तो ये सब चीज़ नहीं करना चाहिए, लेकिन अब करत हे तो अलग बात हे। अब देख सकथो, चारों मुड़ा अतेक सकला हे कि कैमरामैन मन तो चारों मुड़ा हे, अउ हम ह तो बिल्कुल मोबाइल धर के साइड डहर आ गे हन। व्यास भाई ह फेर बाय करत हे, टाटा करत हे। अउ जतेक भी सियान मन गे रिहिस हे, चारों मुड़ा बैठ के मस्त बैठे हे, काबर लइका मन चारों मुड़ा घूम गे हे, घेर ले हे। अब वो देख सकथो प्रपोजल, आजकल लव स्टोरी में तो पहली प्रपोज करथे फूल देके, लेकिन ये शादी के जोन वक्त होथे, ओमे भी फूल दे के प्रपोज करथे। तो बहुत ही सुंदर नज़ारा हे। काबर ये बेरा बार बार नहीं आए। अब ये फोटो सेशन के जोन फोटो भविष्य में 8 साल, 10 साल बाद जब देखही ना, तो बहुत बढ़िया लगथे। तो ये फूल गुलदस्ता सब ले हे हाथ में अउ धरात हे। अब एकर गजरा अभी भी बचेच हे, देख कैसे फुरुर फुरुर उड़ियात हे। एक तो एक परत पोंछ डरे बेचारा मन मुँह कान ला। अब गुलाब के फूल, वो जो बहुत ही सुंदर माने गे हे, दो दिल जब आपस में मिलथे ना, तो ओकर लिए गुलाब के फूल के प्रयोग करथे। अउ जतेक भी हे सब हाथ गोड़ ला पोंछते हे, काबर एकर धुर्रा उड़ही के नाव लेके सब परेशान रहिस हे। अब अंतिम बेरा प्रसाद के हे, सगाई खतम, प्रसाद चालू। अउ हमर जोन लोधी समाज हे, ओमे चना, गुड़ अउ सब मिक्स करके, इलायची दाना करके बांटथे सब झन ला। तो वो जोन प्रसादी हे, वो सबो झन ह पाए के प्रयास करथे अउ सब झन खाथे। तो बिल्कुल हमर चैनल यदि बने लगिस होही, तो हमर चैनल लाइक करहू, सब्सक्राइब करहू अउ शेयर करहू अउ बताहू कि ये जोन पल रहिस हे, ये कइसे रहिस हे, अच्छा लगिस कि बुरा लगिस हे। देख सकथव, सब झन प्रसाद खात हे। अउ प्रसाद के बेरा भी ये समझो अंतिम पड़ाव हरे। अब ये लइका घेरी बेरी आथे हमर बीच में, तो बहुत ही खुश हे नज़ारा हे। बिल्कुल धन्यवाद, thank you, जय हिंद, जय छत्तीसगढ़।